जोहार। ओलग्गा लक्कादन जमा कुँड़ुख़ बगारिन। एकासे रअदर? और तेंगा गुट्ठी। चेंप गुट्ठी पुइय्या लक्की रई का मला? झारखंड नू तो हुरमी गुसन चेंप पुइय्या लक्की रई। निम्हा गुसन पुइय्या लक्की रई का मला? हेलो। और तेंगा गुट्ठी। एंगा एन्ने लेखा लग्गा लक्की रई कि अक्कुन जमा झारखंड राजी नू हुरमी गुसन अक्कुन चेंप पुइय्या लक्की रई। लेकिन ती जमा अंड़सका होरमा कुँड़ुख़ बगारिन ओलग्गा लक्कादन, मुजरा नन्दन। एरदन, एरोत नाम इन्ना पुना मेन्ता। ई जे JSSC CGL रई, अदिगी MCQ मेन्ता जे रई, अदिन नाम एरोत अरा ननोत। चाड़े चाड़े ननोत, मुंजुत। लेगेन ती निम्हा मझी नू हुरमी ती मुन्द जे मेन्ता रई, अदिन तेंगा। ठीक रई? डॉक्टर हरि उराँवस गही टूड़का टीप एका हिके? एका मतलब एकाद हिके मन्ना चाहिए छे। डॉक्टर हरि उराँवस गही टूड़का टीप एकाद हिके? ठीक रई? दो इसन ओन्दरा केरकी रई। ठीक रई? तो मंजा केरा, एकाद रई। डॉक्टर हरि उराँवस गही टूड़का टीप एकाद हिके? ऑप्शन ए, नीन जुड़ी, ऑप्शन ख, परदका जातियर, ऑप्शन ग, लूर मलका देवान, अरा चिच्च। ठीक रई? कमेंट नना तेंगा, नेखा अक्कुन मेन्ता निकरी तो चैटिंग मना अंड़सा लक्की रई। नेन अंड़सका मला। चाड़े चाड़े कमेंट मना अंड़सी। लेकिन अंतिम हनी तेंगते कादन। डॉक्टर हरि उराँवस गही टूड़का टीप एकाद हिके? ऑप्शन क, नीन जुड़ी, ऑप्शन ख, परदका जातियर, ऑप्शन ग, लूर मलका देवान, अरा चिच्च। तेंगा ओंगोर निकिर, नीन जुड़ी नेखा हिके? नीन जुड़ी बसंती कुजूर गही, परदका जातियर हरि सरस गही रई। ठीक रई, तो इदी गही उत्तरा मनो कालो हनी परदका जातियर। ठीक रई, निकिर गे हूँ कमेंट मना अंड़सिया इसन। एकास लेगेन ती इदी गही मनो कालो 1 नंबर गही परदका जातियर। ठीक रई। लेगे। इदी गही मनो कालो परदका जातियर। ठीक रई। पुना मेन्ता तरा अंड़सोत। कमेंट निकिर गे मना अंड़सा लक्की रई, कमेंट नना। लेगे। सै महावीर उराँवस गही टूड़का टीप एकाद रई? ठीक रई? ओके, किया चिचका हनी रई। अइय्यम तेंगना रई सै महावीर उराँवस गही टूड़का टीप एकाद रई? ऑप्शन क, पचगी पेरिया, ऑप्शन ख, अड़खा चेखेल, ऑप्शन ग, एड़ोन दिम, ऑप्शन घ, एकाद हूँ मल्ला। मनिता कुमारी 1 का B। हाँ, ठीक रई। मंजा केरा, अक्कुन कट्टकत केरकत ना। ठीक रई, सै महावीर उराँवस गही हुरमी ती बग्गे टीप रई, JSSC गही सिलेबस नू। ई चीज अख़ा लक्कदर। मला अख़दर होले अख़ा कला, हुरमी ती बग्गे जे टीप रई, महावीर उराँवस गही दिम रई। आस गही कत्थडंडी हूँ रई, अरा कत्थखीरी हूँ रई। ठीक रई? तो अन्ने लेखा दिम पचगी परिया जे रई आद खीरी रई, अरा अड़खा चेखेल कत्थडंडी रई। ठीक रई। अरा ईद जमा एड़ो दिम रई, आद टूड़का रई महावीर उराँवस गे दिम। ठीक रई। इन्ने लेखा नाम जो बअदत आस गही टूड़का रई। ठीक रई। मनीता कुमारी 2 का B। अच्छा, 2 के B तिंकर दी, तो इदी कत्था तेंगा लक्कन अड़खा चेखेल तो महावीर सरस गही रई दिम। ठीक रई, महावीर उराँवस गही। पहें इदी संगे संगे पचगी परिया हूँ महावीर उराँवस गही दिम टूड़का रई। ठीक है, तो एन्ने लेखा नाम एरा ओंगदत कि अन्नी अड़खा चेखेल अरा पचगी परिया एड़ो झनर गही रई, तो इदी गही उत्तरा मनो कालो एड़ो दिम। एड़ो मतलब मंजा केरा दोनों को दोनों। ठीक रई, इदिम मनो। तो इय्या नू मनो कालो ऑप्शन ग मनो कालो। ठीक रई, 2A चिचकादर, इद हूँ कोड़े रई, पचगी परिया हूँ रई आस गही, अरा अड़खा चेखेल हूँ रई। ठीक रई, तो इदी गही उत्तरा मनो कालो एड़ो दिम। दव ती, लगे, पुना टीप तरा बरोत। सै इंद्रजीत उराँवस गही टीप लेखा, जे इंद्रजीत सरस गही टीप लेखा, ख़ेख़ेल एकासे आलारिन मेख़ी। ठीक रई, इदिन नीके तेंगा ओंगोर जे इंद्रजीत उराँवस रअदस, आस गही टूड़का जे टीप रई, अइय्या नू जे कत्थडंडी टीप रई, अइय्या नू आस तेंगा बेद्दकादस कि ख़ेख़ेल एकासे आलारिन मेख़ी। एकासे, एकन्ने आलारिन, आरिन मेख़ी। तो इय्या नू चिचका रई ऑप्शन क नू कमिया आलारिन, ख चिहुट, ग चेटगर, घ लालची। वीरेंद्र भगत, ओलग्गी साहेब, ओलगदन। ठीक रई? ले, कोड़ेन्ती अगवारत नाम। तो इदिन एरा लक्कादत तेंगा। तो इंद्रजीत सरस जे रअदस तंग्है टीप रई, आद जे आस गही टीप जे रई, एका एका टीप रई? आस गही रई टीप ख़ेख़ेल ख़ंजपा, आस गही टीप रई। अरा इदी संगे संगे एका टीप रई, आस गही ख़ल्ली अयंग रई। इदिन अख़ा। तो आस गही अन्ने ख़ल्ली अयंग जे रई आद लीला टीप रई। 3 का B, चेटगर। ओ, मला एन्ने लेखा, मल्ला, ईद हूँ मल्ला। लेकिन दव अन्ती, दव तेंगका, ईद एन्ने लेखा मल्ला। ठीक रई? तो ऑप्शन चिचका रई कमिया, चिहुट, चेटगर, लालची। लालची तो मला मनो, ई तो तय रई कि ई एन्ने लेखा ईद मला मनो। ठीक रई? अच्छा, लेगे कोड़े अन्ती। और निकिर कमेंट नना। मला, ख़ेख़ेल ख़ंजपा मला। ख़ेख़ेल कमा सोन। ख़ेख़ेल कमा सोन। एकाद मनो तेंगा। मला, इय्या नू उत्तरा रई, इदी गही उत्तरा तेंगा चिआ लक्कादन। इय्या नू मनो कमिया। ठीक रई? इय्या नू मनो कालो ऑप्शन कमिया। अमृता टोप्पो A, हाँ, कमिया। ठीक रई, कोड़े अन्ती? लेगे अन्ती। पुना मेन्ता ता कालो। अच्छा, लेगे अन्ती। जुक्क जिया नू बोलता तंग धीरजा चिआ बेसे खाली स्थान अरा पाड़ा उल्ता जिया ती नीदी अड्डा नू एन्दरा मनो। ऑप्शन क नाला, ख तोका, ग झोकआ, घ बचआ। एकाद मनो तेंगा दिन चाड़े। ई टीप जे रई, इदी हिंट चिआ लक्कन, ई टीप रई नीन जुड़ी। अरा नीन जुड़ी टीप जे रई, इदे टूड़का रई बसंती कुजूर गही। ठीक रई? अइय्या ती चिचका रई, इदी उत्तरा मनो कालो झोकआ। ठीक रई? टीप नीन जुड़ी नेरके, असन आद बाचकी रई, जे एकासे टीप रई मला। नीन जुड़ी खरा दुरोरा, एंग्है लोलन अम्बा बेद्दय। त अइय्या नू रई, मुंजा बड़ा नू रई, जोक्को जिया नू बोलता तंग धीरजा चिअना बेसे, झोकआ अरा पाड़ा उल्ता जिया ती। ठीक रई? सुरेंद्र कुमार C, Amrita Toppo C, ठीक रई लगे। झोकआ, इदी गही उत्तरा मनो कालो झोकआ। ठीक रई? पुना मेन्ता तरा कालो। अकिल मेलका मुक्का गे अक्कु जुनसे अकिल मंजा, पिसा बिद्दका मुक्का गे अक्कु जुनसे अकिल मंजा। ई जे डंडी रई, ई डंडी एका टीप ता रई तेंगा। ठीक रई? अक्कुन जे हनी टीप तेंगकन, अकिल मलका मुक्का गे अक्कु जुनसे अकिल मंजा, पिसा बिद्दका मुक्का गे अक्कु जुनसे अकिल मंजा। ईद ओन्टा डंडी रई, अरा ई डंडी तेंगना रई, ईद एका टीप नू रई। ठीक रई? तो अक्कुन जला ते हनी जे जे टीप नीम ईरकर, तो अइय्या नू तेंगा, ईद एका टीप नू रई एन्ने लेखा। लेकिन तेंगा ओंगोर कि ईद, अच्छा, टीप गही तो नामे दिम इसन मेना लक्कादन। ऑप्शन नू चिचका रई, असारी करम, जिया खुदखरी, लूर मलका देवान, खल्ली अयंग। तो अइय्या नू एकाद मनो, तेंगा निके तेंगा ओंगनर, तेंगा ओंगदर होले तेंगा। निकिर कमेंट मल बरआ लक्की रई। एंगा गे तेंगा गे लग्गो। ऑप्शन A Surendra Kumar, Amrita Toppo A, A बरचा। ठीक रई, असारी करम। असारी करम नू ईद रई। मला, असारी करम तो दौले कुजरस गही टूड़का रई, अइय्या नू एन्ने लेखा एकसन हूँ मला चिचका रई। ठीक रई? अच्छा, ठीक रई, लगे अन्ती एन तेंगदन चिदन। अरे, एकता केरा। हाँ। ई टीप जे रई, ईद एकअम कत्थडंडी टीप नू मल्ला, अरा डंडी टीप नू हूँ मल्ला। ई डंडी चिचका रई, ई डंडी रई लीला नू। लीला नू हनी ईद पाड़का रई डंडी। ठीक रई? जे बंगस जे पाड़दस, खल्ली अयंग गही पत्त नू, अदी ती कत्था रई। इदिन अख़ना चिआ रहचा, अकिल मलका मुक्का लेखा, त अन्ने लेखा खल्ली अयंग टीप जे रई, अइय्या ती ईद पाड़का रई। 5 नंबर का ख, जिया खुदखरी, मला, अइय्या नू हूँ मल चिचका रई। इदी गही, यानी ई जे डंडी जे रई, ईद चिचका रई खल्ली अयंग, ईद लीला नू ती रई। ठीक रई? ई डंडी जे रई, लीला नू रई। लीला नू हूँ जोक डंडी रई पाड़का रई, अइय्या नू हूँ एरा ओंगदर, अरा अदिन हूँ नना ओंगदर। ठीक रई? तो 5 गही मनो कालो घ। ठीक रई? खल्ली अयंग। ई डंडी खल्ली अयंग नू पाड़का रई, बंगस जे रअदस आस खल्ली अयंग गही पत्त नू दी एन्ने लेखा डंडी पाड़दस के एन्ने लेखा मुक्का मला मन्ना चाहिए। ठीक रई? लगे अन्ती अगवारोत उपेंद्र उराँव D, ले कोड़े रई। अच्छा, ठीक रई, अगवारदत नाम अक्कुन। अंजला तम्बस एन्दरा नलख नना लगियस। ठीक रई, तो निकिर तेंगा ओंगदर अंजला तम्बस एन्देर नलख नना लगियस। ऑप्शन क दलाली, ऑप्शन घ फौजी, ऑप्शन ग चौकीदारी, ऑप्शन घ चपरासी। उपेंद्र उराँव सी। ठीक रई, 6 का सी, प्रतिमा कुमारी, सुरेंद्र कुमार, वीरेंद्र भगत, ग, ग। ठीक रई। आस अंजला तम्बस जे रहचस, लम्बुस रहचस। ठीक रई। अंजला तम्बस के नामे एन्देर रहचा? लम्बु। पहें तंग्यो के नामे पेड़े। अरा ईर जे रहचा, तम्बस जे रहचस, पद्दा नू रआ लगियस, कड़गे पद्दा नू। अरा आस हनी चौकीदारी नलख नना लगियस। कोड़े रई, हुरमर गे सही सही रई। अरा एन्ने लेखा कत्था बरई, एन्ने लेखा मेन्ता बरचकी रई एकसानी। तेंगा पोल्ला लक्कादन अक्कुन, बल्ला लक्कादन अक्कुन, याद मा बरआ लक्की रई, मुधरा लक्कादन। पहें अख़ा लक्कादन, एन्ने लेखा मेंजका रई कि अंजला तम्बस एन्दरा नलख नना लगियस। आस एन्दरा रहचस, आस अंजला तम्बस चौकीदारस रहचस। कोड़े अन्ती। ठीक, मंजा केरा। पुना मेन्ता, चन्दो एका बीरी बरई। ठीक रई? अरा ई टीप नामे तेंगना चिदन, चन्दो अरा बीड़ी। ठीक रई? अइय्या नू रई, चन्दो एका बीरी बरई। चन्दो तो माख़ा बक्के बरई। अरे, तेंगकन चिचकन। क, बीड़ी मुलखी होले, ख, बीड़ी बरई होले, ग, एड़ो बेड़ा, घ, एकाद हूँ मला। एका एन्दरा मनो कालो, आरती बरचकी रई, आर तेंगा लक्की रई, सी। 6 के सी कि 7 के सी? अच्छा, तेंगा अन्ती एकाद मनो, चन्दो एका बीरी बरई, बीड़ी मुलखी होले, क ऑप्शन है, ख, नूर टोप्पो एस, एस ख ऑप्शन रई। 7 की ए, उपेंद्र उराँव। हाँ, ठीक रई, कोड़े। चन्दो एका बीरी बरई, आद बीड़ी मुलखी होले। एन्ने लेखा तो चन्दो तो उल्ला बक्की हूँ इथरी। पहें नाम चन्दोन माख़ा बक्की दिम एरदत। अरा इदिन ई पत्त नू नमा गे एरना रई कि ख़ीरी नू एन्दरा तेंगका रई। तो ख़ीरी नू तेंगका रई चन्दो एका बारी बीड़ी मुलखी होले चन्दो बरई। बीड़ी अरा चन्दो एड़ो झन रहचर, संगे रहचर। आर गही नलख एन्ने लेखा मंजा का चन्दो एन्ने लेखा नलख नंजा चिच्चा, पहें आद लज्जे ती अक्कुन मला बरई बीड़ी गही मुन्दभारे। ठीक रई? कोड़े अन्ती? बीड़ी मुलखी होले चन्दो बरई। ठीक रई? ले कोड़े अन्ती होरमर कोड़े कोड़े रई। नूर टोप्पो, अमृता टोप्पो, आरती कुमारी, अरा वीरेंद्र भगत, प्रतिमा कुमारी, सुरेंद्र कुमार, उपेंद्र उराँव, होरमर गही सही सही रई। लेकिन अन्ती मैट्रिक परीक्षा ख़ोख़ा झरियो एन्दरा नना गे लीलन बाचा। ऑप्शन क एड़पा काला गे, ऑप्शन ख बेंजा नना गे, ऑप्शन ग पार्टी नना गे, ऑप्शन घ एन्दरा हूँ मला। झरियो अरा लीला जे रहचा, एड़ो झन संगेर रहचा। ओन्टा लुड़कुड़िया नू दिम आर बचा टूड़ा लगे। तो मैट्रिक परीक्षा ख़ोख़ा मंजा, मना हेलरा, ख़ने ख़ोख़ा नू आद बाचा लीला, झरियो जे रहचा, आद जोक कत्था बाचा। त आद एन्देर कत्था बाचा, एका दिन लीला जे रई, इंगेरा, अरा नलख नंजा। उपेंद्र उराँव 8 गही ए, एड़पा काला गे। अच्छा, और निकिर बेंजा नना गे मला, पार्टी नना गे मला, एन्दरा हूँ मला बाचा। अच्छा, वीरेंद्र भगत 8 गही ए। हाँ, ठीक रई। और प्रतिमा कुमारी ए। हाँ, कोड़े कोड़े। ईद ए दिम मनो, एन्देरगे कि लीला जे रहचा, आद गुमला शहर नू रआ लगिया, अरा झरियो जे रहचा, आद परता मइय्याँ रआ लगिया। परता मइय्याँ ती बरआ लगिया किय्या नू। पहें आद जे झरियो जे रहचा, लीला गही एड़पा एरा बेद्दा लगिया। ख़ने दिम आद हनी बाचा कि हनी, कि मला एन हनी कालोन एन, निंग्है एड़पा कालोन एन। ठीक रई, त एन्ने लेखा बाचकी चिच्चा, तो मैट्रिक परीक्षा एका बारी मनो कालो, अदी ख़ोख़ा नू जे हनी लीला हनी, हाँ, झरियो जे रई, आद लीला गही एड़पा काला बेद्दा लगिया। ठीक रई, आद एड़पा किरकी रहचा, एड़पा किरकी रहचा ते लीला तंग्यो जे रहचा, अदिन हनी झरियोन मला पत्तारा। ठीक रई। अदी ख़ोख़ा नू जे का बले बेंजा मंजा हनी लीला गे, ख़ने आद हूँ हनी इदा केरके चा हनी अदी निकेरो महचे एड़पा नू, ख़ने लीला तंग्यो गही तबियत जरा बिगड़ारकी रहचा, ख़ने आद सेवा सतर नंजा। तो अदी ख़ोख़ा नू फिर आद कोड़े मंजा केरा। एन्ने लेखा खीरी रई, खीरी एबो नंबर अरु बचारवा, ख़ोख़ा नू क्लास नू हूँ तेंगुन। ठीक रई, लेके कोड़े अन्ती, इदिन अख़ा काला, मैट्रिक परीक्षा ख़ोख़ा झरियो लीला गही एड़पा काला गे बाचकी रहचा। ठीक है, कि नीन निंग्है एड़पा कालोन एन, एड़पा काला गे। चोन्हा गे बिड़दो बक तेंगा। चोन्हा गे बिड़दो बक तेंगा। ऑप्शन क जिया, ऑप्शन ख ख़ाड़ना, ऑप्शन ग प्यार, ऑप्शन घ केबना। हिंदी के तेंगा ओंगोर। चोन्हा गे बिड़दो बक एन्दरा रई? चोन्हा गे बिड़दो बक ऑप्शन क जिया, ऑप्शन ख ख़ाड़ना, ऑप्शन ग प्यार, ऑप्शन घ केबना। मित्र मुन्द बरचकी वृंदा भगतस गही ख ख़ाड़ना। ठीक है, कोड़े रई। होरमर गणसा लक्की रई, प्रतिमा कुमारी जॉबलेस, C, C, C तो मल्ला, ख रई ख़ाड़ना। ठीक रई। चोन्हा गे अर्थ मनी काली प्यार। ठीक है। लेके ठीक है। दुत्कार मंजा, ख़ाड़ना मने दुत्कार मंजा करा। ले कोड़े अन्ती होरमर गही, हैं? B, B दी मनो, B मला मनो, B मनो। चोन्हा, प्यार। तो केबना मतलब यानी डांटना हो गया, डांटना मंजा करा। ख़ाड़ना, दुत्कार, नफरत, एन्ने लेखा कत्था मंजा करा। इदी गे मनो कालो, यानी चोन्हा गे मनो कालो, ख़ाड़ना। कोड़े अन्ती। ठीक रई, पुना हनी मेन्ता, कोदय गही संगी बक तेंगा। संगी बक अख़ा लक्कादत, सहचर शब्द हूँ बअनर। एकाद अर्थ रई चाहे मला रई, लेकिन आलर एन्दरा ओन्टा शब्दन, ओन्टा जो बक रई अदिन मल कछनखरओ। कुँड़ुख़ कछनखरना बेड़ा नू एड़ बक कछनखरना। अर्थ अदी ती दिम उरखी काली अदी गे। तो अन्ने लेखा दिम संगी बक रई, तो कोदय संगे एकाद नू बअनर। ठीक रई? निके तेंगोर? ऑप्शन क कोड़ा, ऑप्शन ख कोरंजो, ऑप्शन ग मासी, ऑप्शन घ मदगी। 10 का ग। ठीक है, वृंदा भगतस गही बरचकी रई। प्रकाश भगत C, C, Upendra Oraon C, C। हाँ, सही रई, हाँ? हाँ, कोदय गे एन्दरा रई, आद मासी, कोदय मासी, मासी कोदय, कोदय मासी एन्ने लेखा कत्था कछनखरदत, इदी गे उत्तरा इदी सही रई। कोड़े रई? प्रकाश भगत मासी। ले कोड़े अन्ती? लेके अक्कुन तेंगा, बुसऊ गही संगी बक तेंगा। ऑप्शन क पक्सा, ऑप्शन ख ख़ेस, ऑप्शन ग तीख़िल, ऑप्शन घ चिन्दी। ठीक रई, ई अक्कुन तरी, अक्कुन मुंजा लक्कादन, मुंजा बेड़ा ती मेन्ता रई, तो अक्कुन ती इदी गे उत्तरा एन मला तेंगोन एन, बरना अब नेला तेंगोन इदी गे उत्तरा। ठीक रई, नीम सही सही कमेंट नना चाही, एंगा लग्गा लक्की रई कि नीम होरमर दिम इदिन अख़दर हूँ। बुसऊ गही संगी बक एन्दरा मनी। ठीक रई, लेगे अन्ती, हाँ, प्रदीप उराँव मासी तेंगका, ठीक रई, कोड़े रई आद, पहें बुसऊ गही संगी बक। लेगे अन्ती इन्ना ता जे टीप रई, इन्ना ता जे हनी MCQ रई, इन्ना मुंजा लक्कादन। नेला ठीक 9:30 बजे नाम फिर से नाम ख़क्खरोत। एरके, अगर जुक्की अगर बग्गे बेड़ा ख़क्खरो होले मना ओंगी के 9 बजे ती हूँ ओरे ननोन एन। ठीक रई? लेकिन हनी जे 9 बजे लेखा ननोन होले निमा गे नोटिफिकेशन चिचिकलो। नेला बेड़ा ख़क्खरा होले 9 बजे ती हूँ ननोन, एन्देरगे घोखा लक्कादन नेला जरा सा जुक्की बग्गे मेन्ता ननोन। ई बाद रा इन्ना ता ऑनलाइन क्लास जे रई, MCQ जे नाम ताचकन अदिन मुंजा लक्कादन। जोक जोक नीम हनी रंपा एकेडमी नू काला दरा नीम एरा ओंगदर असन हूँ जोक एंग्है हनी फ्री MCQ असन हूँ रई, असन प्रैक्टिस टेस्ट हूँ नीम नना ओंगदर। लेगे अन्ती मुंजा लक्कादन, दव माख़ा होरमारिन, दव ती बचा टूड़ा, दव कुना रअके, चाड़े चाड़े जॉब होआ, लेगे अन्ती।